भक्ति करवा रे वास्ते सबोती बड़ी आवश्यकता है, वा है प्रेम री। अगर भगवान रे प्रति प्रेम है, अरे। परमात्मा रे प्रति प्रेम है, अरे। वो आदमी भक्ति कर सके। कर सके। राम राम सब कहत हैं, कुल अपने की रीत। रीत। और जब तक राम परखियो नहीं, तब तक आड़ी भीत। और परमात्मा राजी वेला प्रेम। अरे। जणे घट में प्रेम है। अरे। प्रेम कहियो जो निस्वार्थ प्रेम है। अरे। एक तो आपरे कोई जरूरत वे न प्रेम राखो। अरे। वो प्रेम नहीं है। अरे। निस्वार्थ जे मीराबाई भगवान कृष्ण थी कीधो। अरे। सुदामा जी भगवान कृष्ण थी प्रेम कीधो। अरे। इण प्रकार रो प्रेम अगर कोई भगवान रे प्रति राखे। अरे। तो वो आदमी भक्ति कर सके। कर सके। और एक संत महात्मा बड़ी सुंदर बात लिखी कि प्रेम। अरे। जे बार भाई साहब जोग भारती जी बताइयो न के भाव बढ़ना चाहिए। अरे। दूध फाटे तो फाटे, दही बणे, भाव डबल वे जाए। अरे। बलणो करे दूध दही, दही नी रे, बिगड़ जाए, लेकिन मोकण बण जाए। अरे। और मोकण थी घी बण जाए, धीरे धीरे वणो भाव बढ़तो रे। बढ़े है। और इण प्रकार रो अगर प्रेम रो कोई आदमी वलोणो कर सके, अरे। प्रेम रो वलोणो करेला, अरे। तो भी वणने परमात्मा री प्राप्ति जरूर वेला। संत महात्मा लिखे। अरे। अरे पोस गुआड़िया पूरा पारधी रे, सन्मुख रेत सदाई। हेलो, हेलो जी। ए पोस गुआड़िया पूरा पारधी रे, सन्मुख रेत सदाई। ए भाई रे, सन्मुख रेत सदाई। ए पोसता तब थे साण ले रे। पोसता तब थे साण ले रे। ए शोभा बढ़े सवाई रे, वलोणो भाव रो रे, वलोणो प्रेम रो रे। संतो हरमणियो थी हो। हेलो, आवाज ठीक घणी आवे री, आवाज थोड़ो सी नी आवे री। वाह भाई वाह, जय हो। और केवे, ये शब्दों की तरफ ध्यान दें सभी लोग। अरे भैंस दुवाड़ो भाव री रे, उन मुने आतणिया। ए भैंस दुवाड़ो भाव री रे, उन मुन आतणिया। भाई रे। ए भैंस दुवाड़ो भाव री रे, उन मुने आतणिया। राम जी। उन मुन आतणिया। ए झरना रो झोमड़ मेल दे रे, झरना रो झोमड़ मेल दे रे। ए जम जाई आतणिया, वलोणो भाव रो रे, वलोणो प्रेम रो रे, संता हरमणिया थी हो। वलोणो भाव रो रे, वलोणो प्रेम रो रे, संता हरमणिया थी हो। वाह भाई। थोड़ा सा वॉल्यूम कम हो रहा है कीबोर्ड। भैंस दुआड़ो भाव री, भैंस दुआड़ो भाव री, जारे उनमुन आतणिया। पसे वण में झरना रो जोमड़ मेल दे तो जम जाई आतणिया। अबे आजकल तो कोई डेयरी मातलो घी ज्यादा हाले, मोरे हरको मोटियारो तो ठा ई नी वलोणो वे वरे केड़ो। आए नोवा घी कोम हाले। भैंस दुआड़ो भाव री जण में उनमुन आतणिया, आतणिया। और झरना रो जोमड़ मेल दे पसे जम जाई आतणिया। आतणिया। अरे वलोणो भाव रो रे ओ संतो हर मळियो थी होय। होय। और केवे वीणो लगा भाई। अरे सुरता वलोणो हालियो रे निर्गुण। नेतरिया। ए सुरता वलोणो घालियो रे नूतन नेतरिया। ए सुरता वलोणो घालियो रे भाई निर्गुण नेतरिया। राम जी निर्गुण नेतरिया। ए गिगन मंडल में अरे वलोणो, गिगन मंडल में अरे वलोणो। ए थपके झेरणिया, वलोणो भाव रो रे वलोणो प्रेम रो रे। संतां रे मळिया थी होय। हाँ भाई। वाह भाई वाह। क्या बात है? ममता रो मोकण मेल ने भाई तो मणिये तावो। ए ममता रो मोकण मेल रे भाई तो मणिये तावो। ए ममता रो मोकण मेल ने भाई तो मणिये तावो। राम जी तो मणिये तावो। ए कीकी काढो कबद री रे। कीकी काढो कबद री ओ। अगर घी री कीमत आवणी है, घी री मार्केट में वैल्यू आवणी है, तो वण ममता रो मोकण मेल ने तोमणिये तावो। अरे। अणमें कोई उम्र वाली लुगाइयां वणो दियो ने तावणो भाई। मोकण लेने जदे गरम करे तावे। और तावे जरे वण घी रे मां एक छोटी थोड़ो वणे के सको, जणे मल के सको, जणे गंदगी के सको, जणे आपरे देसी भाषा में कीटो के, कीटो। घी रे मांय जो कीटो आवे नी, वो कीटो अगर तावणी सही नहीं है और कीटो आवे घी में तो वणी कीमत मार्केट में कम वे जाए। और वो घी में थी अगर कीटो बराबर निकाल दे, तावणी वणी बढ़िया वे जाए तो मार्केट में वणी वैल्यू बढ़िया है। इण प्रकार थी ओपरा मांय जो भाव है, ओपरा मांय जो विचार है, वे विचार अगर ओपरा छोटा वेला तो मार्केट में वैल्यू कम वे जाएला और ओपरा कीटी कुबद री जो मांयली कीटी है, वा निकल जाएला तो ओपरा मार्केट में भाव बढ़िया वेला है, समाज में ओपरी वैल्यू बढ़िया वे जाएला। अरे ममता रो मोकण, ए ममता रो मोकण मेल ने भाई तामणी तावो। ए ममता रो मोकण मेल ने भाई तामणी तावो। ए हे तामणी तावो। अवे कीटी काढो कबद री रे। कीटी काढो कबद री। अरे झिलमिल जोत सवाई रे, वलोणो भाव रो रे वलोणो हित रो रे, संतां रे मळिया थी हो। ए वलोणो भाव रो रे वलोणो प्रेम रो रे, संतां रे मळिया थी हो। ये बात। जय हो। अरे हासा हासो रे आया पोमणा रे, हासा उतरे पार। ए हासा हासा रे।